बाड़ी सो आये हनी के कोनो पते नहीं के होई को बरे ही तरी रोह गइल बा आई जाए ससुर घर में आग लगा दिया बेटा चौभाना चौभाना अरे का चिल्लात रहे भैया ससुर का चिल्लाता का हो गई अरे बिना मतलब के का हाला कइले चुप रहो अरे का हो गई तारा हो गई तो मेरा रुकन में सुतल बड़ी सन हमारा बुढ़ापा में हई काम करे तोरा बुझात नहीं करे तोर मेहरारू सुतल बड़ी सो खेत में काम बा सोहनी करे के बा मरचा सोहे के बा कोड़े के बा तोर मेहरारू अरे अरे सुनो अरे तोरा काम ना धंधा करे के बा ए भैया सुनो ई तो काम होई हम तो बेरोजगार बानी अब का करी का बेरोजगार बारे त दिन भर तक घुमाबे या सुतबे तेहु सुतबे तो मेहरारू वीडियो कर हां जाता नहीं भैया जाता सुतला रहिया जल्दी जाओ जोन के विदा कर होई देख दादा घर के सत्यानाश को गोली सो ई भाई अब त हाई के पहिले कहता के हम का करी बेरोजगार बड़ी सो तू नहीं तू बेरोजगार बड़ो कि खाई के घर में और चौतारो तार हम चिन्हत नहीं कि तू का करेला बेहुदा नालायक जल्दी ले आओ न ते आज मार के तू के भोट दे ससुर हम का करी भाई बड़ भाई हमें चिचिया तने हमारा तो जौन बार नहैले खोले से फुर्सत नहीं खे तो माथा गरम कर दिल बने चिचिया अब हम काम का करब हमार तो अपन ही हरा से नियर मिजाज भइल बा चली तनी आराम करी हम ओहो अरे सुते दहो भैया देखो हमार तो एकदम करम में फूट गई बाटे ए जे छोटा का छोटकी कितना सुख से बाड़ा सा हमार तो एकदम नसीबे जर गई मर्द के बुझाता कि जांगन में एकदम घूने लागल बा दिन रात इनकर बीमारिये ढुक रहताटे कुछ ना कुछ इनकर भइला ही रहताटे आई जे कितना सुख से बाड़ा सा बाप रे बाप लेके आइल हूँ बिया अरे नैहरों के ठीक बिया आ एहू जगह ठीक बिया आ जितना बुझाता कि गांव के अलाई बलाई बा सब हमारे मर्दा पर पड़ गई बा भगवान दू आँखें न बाड़न आए जेके देतरन के खूब देतरन आ जेके जारतन के जरले रह जातरन अरे हम का कही अपनी नसीब के कुल हमारा मर्द में कमी न बाटे आज कमाई तो कितना हम सुख से रहती इनकर पाए लगा के धरतनी कि ना का समझतरन नहीं बोला तो वही के फायदा उठावतरन हां एक दिन रहला तो एक दिन के इनकर रोज के इहे बेमारी तो ऐसे कैसे करन धरन अरे का हाला कइले बड़े हमरा नइखे बुझात हां का दिक्कत बा तोरा का परेशान दिक्कत मत पूछा कि दिक्कत कितना बाटे दिक्कत जितना हमके बा उतना गांव में केहू के नके अरे दुनिया ऊपर दिक्कत तोहरे कपार पर पड़ गइल बा ना त मने तोहर शौक लागल बा कि घर में बैठल रह ना अरे तो हम का करी बोला ना तू ही का तार भगवान जागर नहीं देला तो के कमाई धमाई के ना चाहिए अरे जातना सफरत है उतना कमाता नहीं मेहर मगनी तो दिन रात घर में ढुका रहता रह अब देखो हमरा के जोन बात न बेदीन मत करो काहे लाज लगता बेदीन करे में तो अब कतना कमाई 10 पैसा जोन बा जोन मिलता कमाते बानी कितना अच्छा से रहतन सो तोरी आंखें के सामने ही ना अरे तो ठीक बा सब एक सबका समय एके किस्म के रहेला सब एके दिन सबकर कटेला समय बनावल जाला ठीक बा अरे का होता रे देखो ना भैया देखो ई माथा गरम कइले दिया हम अरे का है भैया जी हाला ऐसे करतनी बताई कमाई धमाई ना तो कैसे काम चली रौरे बताई ना के कमाई धमाई हम कमाई धमाई रौरे के बताई अब तू में राज करबो हां तो इहे बात के में राज करी के में राज करी अभी तोरा बुझाई रहना हां तोरा बुझात नहीं के भैया करे के समझाओ काहे नहीं देते तू महारानी नियर बैठल बारू घरे सुतल बारू तो हम कमाई जाई का रौरे बताई ना तोरा बुझात नहीं के ए भैया रौरे बुझाता कि छुआ तनी भसुर के सुनो अरे तू बड़ भाई हवा भवाई के छुआ तड़ अरे तारा बूढ़ पुरानिया हो गेल तारा बुझाते नहीं के तोरा बुझाता का अरे तो हम का करी का करी हम बोलो घर में आग लग गई तोरा बुझाते ना काय आग लागल बा तोरा बुझाता मने ठीक करतनी जे हला करतनी जे ताई दुआरी पर द्वार पर हमला करता नहीं का करतनी
का कहतड़ बोल ते काम धाम ना कर पावे ना रानी रे ए भाई हमरा से काम हम ना होई काम ना होई त कान खोल के सुन ली हम चलो तनी अपनी नहीं हर आ लेके अपन घर द्वार पड़ा रही ठीक ना चलो नहीं हम रही हमरा सही नहीं है कर दे हाला आते मोहलत का बोल खा रहा अरे तो हम का करी हमरा हम नहाई खाई सूत छोटा पूरा ओकरा रहे के होके तो रहो ना रहे के होके तो जाओ कोई देखो दादा रहे के वो खतो रहो हम का करिए जब बाजार बनल आ तू है जा छोटा में कोई बे ना होई बे हां हमरा से दूसर कोनो काम ना होई ना होई जेकरा रहे के होके रहो जेकरा जाए के होके जाओ तोरा बाबू के घर तोरा बाप के घर हमरो घर हो तहार घर हो तो हमरो हो तोर घर हां सुतला के घर में भाग जा भाग अरे भाग वो गई देख सकते हो जो हम कहां जाई जाओ जल्दी ठीक करता बड़के भसुरे में ठीक करत हुए ई आई हो दादा आई रही जना घर बुझाई नो कितना बड़का घर के भइया ये छोटकी है तो रहोगे हमरो नहीं हर हैसन रहे अब नहीं कर ये कहाला धीरे धीरे पता लागेला कोनो चीज के ठीक करता कमात नहीं कर जैसन बिया वैसन के मर्दे करके तारी कैसे रोज लड़ाई को तो रोज घर में किच किच भई रहत हुए होय देखो हो ठीक हो गइल ना आई हमार तो मर्द बाहर कमात हम नहीं हरो के बनी कमाई कहना कम हम नहीं हरो ले देखो ऐसे काहे ताना मारा करू हमरो मरद कमाइबे करी ऐसे देखो हंसले घर बसेला ठीक ना अच्छा जाई राव लेक्चर सुने खातिर जा नहीं के बैठल तुम तो के लेक्चर सुना खातिर थोड़ी ना उ तो तू बोलत रहलू तो तार बोलल का सुन के नहीं हो कि हमरो दिन दशा लौटी है सही थोड़ी ना रही चुप ना रही रौरा निमन रहती तो रोज मरद संग लड़ाई ना करती रोज मरद के मुआइती जियती ना त ये बतावा मरद जब कमात नहीं के त का करी मुआई जियै ना कमात टे भाई तू ठीक ठाक बाबू त बोली तू ना बोलबू त के बोली हां काहे ना बोलम रौरो खली आई रही मौका बुझात रे रौरे हमर सास हो गइल बानी ए छोटकी हइसे मत करे ते छोटकी से इहे कहाला लोग जाने ला ना तबे बोलेला ठीक बा बोली ला हमरो समय आई जाई ना रौर से मेरे बेस नहीं बस नहीं आ तारो से नहीं आटी तारो से भगवान तो अटबे ना करी हम हां हमरा से कोई ना काहे आटी अपन मरद के कमाई पे चुप रह लड़ाई मत कर तारो से लड़त नहीं अरे जाई ना रौरे निमन रहती तो बड़ भसुर होइसे से बोले त करी तो का हरे का कर ठक्कर करिया बाड़ू सो का कर कइले बनिया रौरा देखि ना घर में काहे खातिर कर होतो गे का होता का होतो गे हाँ, जाई ते- पूछी तेहू तो पटक बोलत तारी बुझाता कि एकदम काहे न बोलम का? हमार मर्द कमात होवे अब कोई के मर्द जंगला चुरा के घर में चूड़ी पहिर के बैठत त काहे न बोलम हम बोलबे करब तोरे मर्दा कमाता त के का मर्द कमाता हाँ? रौरा कमाता नी रौरा लक्ष्य बचन तोरा ने छोटी लागी हाँ। गई तोर मर्द कमाता बड़ा कमाई वाला तोर मर्दा बा ओए न कहत नी हाँ। हमार मर्द बाहर ले कमा के देतड़ ना तबे ही जंगला चलावत नी ना कमा के देतन त चलती ना हाँ। रूल बन के बैठत रहो तेही हमारे के चलावत है आ गई बड़े एकदम महारानी तेही हमारे के एकदम खियावत है कहत ना का जाए के बत बड़ा के संग लड़े के बत लड़ी हमार हाँ। संग मत लड़ी हाँ। नहीं तो हम तो पूरा कर दे हम का कर देबे कोई कम नहीं की चुप रही कपिया जो चुपचाप बैठल मारे घर में मोटा तारे मोटो अबे हमारे बतिया हां के तले में ही प्ले कर जी हाँ। जना ना भसुर तो भसुर गुना भैया चलो चलो अरे ना लाइक करी अरे, जाए तो- दारू हाथे ना बोल अरे हाँ। जाए तो मेहरान से काम हुए लागल चलो पुराना आदमी भइल हमार छोटका भाई हीरा आते नालायक ते तो कौड़ी काट के ना काट के दुश्मन अनाज का पाक पे उठा करेगा चलो आगे चले चलो हमारा नजर के सामने से हटो हम चल जाते हैं आगे आगे के दोस्तों तो मेरा पटक बोलो ये मेरे हमारे एकदम मिजाज में आग लगेगा हमारे छोटका भाई एकदम हीरा बा जौन कम करी ओकर मेहरानू करी कहानी का एकदम हमार नालायक हमारे एकदम दिमाग में आग लगा खोला था बेखुदा कोई कहो हम का करिए दादा हमारा बुझाते नहीं के घर में महाभारत तू बनौलस हई बात अब निकामा काम के न काज के दुश्मन अनाज के नालायक कहेगा